ஸ்ரீ குருபியோ நமக ஸ்ரீ மகாபெரிவா சரணம் அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று அனுஷத் திருநாளில் சுமார் எழுபது ஆண்டுகளுக்கு முன்பு மகாபெரிவா பனாரஸ் யாத்திரை சென்றபோது இயற்றிய ஸ்தோத்திரம் ஸ்ரீ சித்தேஸ்வர அஷ்டகம் மன மகிழ்ச்சியையும் சுபிக்ஷமும் தரவல்லது இந்த ஸ்தோத்திரம் சித்தேஸ்வரா கோவிலில் கலில் செதுக்கப்பட்டுள்ளது சமீபத்தில் தெரிய வந்தது அந்த அற்புதமான ஸ்தோத்திரத்தை இந்த நன்னாளில் நாம் பாராயணம் செய்து பலன் பெறுவோம் ஸ்ரீ சித்தேஸ்வர அஷ்டகம் महातीर्थराजस्य तीरे विभान्तं महाभूतिरूपम् महात्मैकवेद्यं महासिद्धिपूरप्रदानैकदक्षम् भजा मिद्धेश्वरं चित्तशम्भुं मणोजस्त्वदक्ष्यग्निभस्मावशेषः मदान्तश्च दक्षो गत शोच्यभावं मणोजातदक्ष्याग्नितान् मदान्धः भजे निर्मदत्वाय सिद्धेश्वरं त्वाम् इयं चापि गङ्गा निबद्ध कपर्दे तस्सा कनक्षीरकल्पं विसृष्टा जगत् पापनाशाय येन स्वयं चित्तसिद्धेश्वरं चिन्तयैनं न तेन्तो न चादिर्हरिस्सोऽपि दाता वराही भवंश हि साक्ष्यं भजे भान्तमेव महालिङ्गरूपेण सिद्धेश्वरं त्वां शिवोऽयं प्रदेशो महान्मध्यदेशः शिवा जाणवी नित्यसिद्धप्रवाह शिवस्त्वं शिवं नित्यसिद्धं ददा शिवो नः सदा देवसिद्धेश्वरस्याः पदाब्जे त्वदीये स्वकीयाक्षि पद्मं पुरा भूषणत्वेन नारायणो इतीदं पुरावृत्तमद्यत्र सत्यं बदर्यो हरिः साधु सिद्धेश्वरादा कपर्दा त्वदीयात् विसृष्टापि गङ्गा सेवितुं त्वामहो बद्धवा च सकाशो त्वदीयेति बारप्रवाह निजाम्बोऽभिषेकाय न मत्तोऽस्म्यहं चेन्न मत्तोऽसि भिन्नः न मत्तोषितस्त्वं न मत्तोषदाता न मत्तोऽसि भिन्नस्त्वमित्यैकतोषं न मद्व्यः प्रदेहीह सिद्धेश्वरत्वम् इति प्रयागसिद्धेशभक्तिभृजनता हृदि श्लोकाष्टकमिदं पुण्यं नित्यं वर्धयतां शुभम् इति श्रीमहापरिवा श्रीचन्द्रशेखरेन्द्रसरस्वतीविरचितं श्रीसिद्धेश्वराष्टकं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः